नमस्कार प्रणाम। तो भैया रउआ लोग थंबनेल पर देख ले लोग हम कि हमें वीडियो में कौना टॉपिक पर बात करे वाला बानी। तो रउआ लोग के बतला दी भैया कि एगो अक्षय जी के गाना आइला जौना गाना के टाइटल बा थू। तो रउआ सब के बतला दी कि गाना के जौन टाइटल देवल गइल बा और गाना जौन बा भैया गजब के टैलेंटी गाना बा। लिखे वाला भैया कमाल के लिखले बाड़न, काहे कि पावर स्टार पवन भैया से पूरा सटा के मैचिंग करके एक गाना के लिखल गइल बा, वो भी अक्षरा जी से गावल गइल बा। अगर दोसर सिंगर ये गाना के लेके गाइत तो उतना ये गाना के लेके कोई भी आवाज ना उठाइत, लेकिन अक्षरा जी अगर गइले बानी तो भैया कोई भी सोची कि पावर स्टार पवन भैया ला गाना गावल गइल बा। भैया बता दी रहे सब गाना के बोल बा कि जेके नजरिया से एक बेर गिराइला फेरू पलट के ताकी लेना। तो अक्षरा जी पावर स्टार पवन भैया के याद आ गल है का कि ऐसा गाना रउआ गावतानी। अगर यह गाना दोसर सिंगर भैया गैले रही तो भैया कोनो बात ना रही, लेकिन अक्षरा जी के गैला के बाद ऐसा खबर निकल के आबे करी कि अक्षरा जी पावर स्टार पवन सिंह ला गाना गैले बानी। लेकिन ऐसा कोनो बात नहीं के भैया रउआ लोग के बतला दी कि लिखे वाला के भैया में कमाल बा। तो भैया रउआ लोग जाके गाना सुनी और देखी और विचार करी और कमेंट करके जरूर बतलावी कि गाना पावर स्टार पवन भैया ला बा कि ना बा। तो मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार।